कुलमानयात कारवाही याःसा आन्दोलन यायेगु ख्याच्वः। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। तामाङ राष्ट्रिय मुक्ति मोर्चा नेपालं डेडिकेटेड व ट्रंक लाइन सुविधा कयाः प्रिमियम शुल्क मपूपिं उद्योगीपिनिगु ल्यं दुगु बक्यौता असुल यायेत पहलकदमी कयाः वयाच्वंगु इलय् नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङयात कारबाही, पदमुक्त वा मेमेगु छुं प्रक्रिया न्ह्यःने यंकूसा आन्दोलनय् क्वहां वयेगु ख्याच्वः ब्यूगु दु। डेडिकेटेड व ट्रंक लाइन सुविधा कयाः प्रिमियम शुल्क मपूपिं उद्योगीपिनिगु ल्यं दुगु बक्यौता असुल यायेगु सम्बन्धय् विकसित घटनाक्रम बारे थःपिनिगु संगठनया ध्यानाकर्षण जूगु धासें मोर्चां विज्ञप्ति सार्वजनिक यासें थथे ख्याच्वः ब्यूगु खः। मोर्चाया केन्द्रीय नायः दिल्लीमान तामाङ व महासचिव लीला कुमार घलानपाखें ल्हाःचिं तयाः सार्वजनिक याःगु विज्ञप्तिइ धयातःगु दु। विद्युत प्राधिकरणया म्हय्गु ल्यं दुगु रकम असुल उपर यायेत पहलकदमी यानाच्वनादीम्ह कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङयात प्रतिशोधपूर्ण ढंगं कारबाही, पदमुक्त वा मेमेगु छुं प्रक्रिया न्ह्यःने यंकूगु खण्डय् जिमिगु मोर्चा आन्दोलनय् क्वहां वयेगु ख्याच्वः बियाच्वना। कार्यकारी निर्देशक घिसिङं मुलुकयात लोड सेडिङया हाकुगु व खिउँगु युगपाखें मुक्त यासें विद्युत निर्यातपाखें वैदेशिक मुद्रा आर्जन, विद्युत महसुल मपूगु उद्योगया थ्यंमथ्यं 22 अर्ब बक्यौता रकम असुलया निंतिं चट्टान थें दनादीगु स्मरण यासें मोर्चां धाःगु दु। कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङया ऐतिहासिक योगदानयात अवमूल्यन जुइकथं छुं नं निर्णय मयायेगु निंतिं जिमिगु मोर्चां सरकारया ध्यानाकर्षण यानाच्वना। मोर्चां सार्वजनिक याःगु विज्ञप्तिइ धयातःगु दु। डेडिकेटेड व ट्रंक लाइन सुविधा कयाः प्रिमियम शुल्क मपूपिं उद्योगीपिनिगु ल्यं दुगु बक्यौता असुल यायेगु सम्बन्धय् विकसित घटनाक्रमबारे जिमिगु गौरवशाली संगठन तामाङ राष्ट्रिय मुक्ति मोर्चा नेपालया गम्भीर ध्यानाकर्षण जूगु दु। मुलुक 18 गू कहालिं जाःगु लोड सेडिङया चपेटय् लानाच्वंगु इलय् नागरिकया छेँय् तुयुगु जः लाका कयाः नेपाल विद्युत प्राधिकरणं 2072 साल साउन महिनानिसें उद्योगतय्त 65 प्रतिशत प्रिमियम शुल्कय् 25 निसें 24 घौ तक विद्युत उपलब्ध याकूगु सकसिनं स्यूगु हे खँ खः। उकिया हे प्रिमियम महसुल सम्बन्धी विवाद आः तक कायम हे दु। लिपांगु खुसि दय्कूगु विद्युत महसुल विवाद समाधान आयोग 2080 या प्रतिवेदनया आधारय् मन्त्रिपरिषदं ऊर्जा, जलस्रोत व सिँचाइ मन्त्रालयपाखें प्राधिकरणयात 2072 माघनिसें 2075 वैशाख तक ईया जक प्रिमियम महसुल म्हयेत निर्देशन ब्यूगु खः। व हे महसुल म्हयेगु झ्वलय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया जंगबहादुर शैलीया आदेश व व धुंकाः ब्वलंगु परिस्थितिबारे जिमिगु मोर्चाया ध्यानाकर्षण जूगु दु। विधिया शासन दुगु मुलुकय् हरेक निर्णय प्रक्रियाया थःगु हे विधि व प्रक्रिया दइ। प्रचलित विधियात मिचय् यानाः प्रधानमन्त्री ओलीं सीमित उद्योगीपिन्त साक्षी तसें नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङयात ब्यूगु तप्यंक निर्देशनं झीगु प्रचलित राज्यया विधि व प्रक्रियायात न्ह्यसःचिं थनाब्यूगु दु। हुकुमी शैलीं शासन यायेत्यंगु व वपाखें परिणाम मालीम्ह शासक जनताया असली प्रतिनिधि जुइ मफइगु धइगु जिमिगु मोर्चाया थमय् दु। नेपाल सरकारया मन्त्रिपरिषदया निर्णयया आधारय् विद्युत महसुल म्हयेगु निंतिं पलाः न्ह्याकाच्वनादीम्ह प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङयात ल्यं दुगु बक्यौता म्हयेगु खँया क्वमचाय्कूसे तत्काल लाइन स्वानाबीत तप्यंक निर्देशन बीम्ह व उकिया हे आधारय् समाधान मालीम्ह ओली प्रवृत्तिया न्ह्याक्व हे निन्दा याःसां नं म्हो जुइ। थुलि जक मखु, विद्युत महसुल म्हयेगु ग्यारेन्टी मजूतले तक उद्योगय् लाइन स्वये मज्यू धासें सञ्चालक समिति बैठकय् नोट अफ डिसेन्ट तःपिं निम्ह सञ्चालकपिन्त प्रतिशोधपूर्ण कथं बर्खास्त यायेगु ज्यां थ्व सरकार सुयागु पक्षय् दनेत्यंगु दु धइगु छर्लंग जूगु दु। थीथी सञ्चार माध्यमय् सम्प्रेषित बुखँकथं सार्वजनिक लेखा समिति उद्योगीपिनिगु पक्षय् निर्णय यायेत तल्लीन जूगु दु। लेखा समितिं तत्कालीन सांसद डाक्टर मिनेन्द्र रिजालया नेतृत्वय् 2076 साल साउन 5 गते दय्‌कूगु उपसमितिया निर्णय कार्यान्वयन यायेगु पलेसा आःया सभापतिं उगु निर्णय हे उल्टे यायेत्यंगु, विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक घिसिङयात हे छानबिनया निंतिं निर्देशन बीगु कथं योजना दय्‌कूगु धइगु विषय थःथवय् हे गम्भीर जूगु दु धकाः सार्वजनिक जूगु विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। लिसें विज्ञप्तिपाखें तामाङ राष्ट्रिय मुक्ति मोर्चा नेपालं प्राधिकरणया पुले ल्यं दुगु बक्यौता उद्योगीपिन्सं मपूतले तक विद्युत उपभोग यानाच्वंपिं सकल नागरिकपिन्सं तक छुं नं बक्यौता मपूसे थःपिनिगु आन्दोलनय् ऐक्यबद्धता प्वंकादीगु निंतिं अपिल तकं याःगु दु। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।